अस्सलाम वालेकुम दोस्तों, ड्रामा सीरियल गुलाम हुसैन में छा थींदो तव्हांखे सॼी अपडेट इन नंढड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब लाज़मी कंदा। दोस्तों अगर तव्हां हीअ वीडियो न ॾिसंदो त तव्हां खां हीअ अपडेट मिस थी वेंदी ऐं तव्हां पोइ पछताईंदव। दोस्तों गुलाम हुसैन पंहिंजे पीउ कुर्बान खे चवंदो त वॾेरो हेबत खान पंहिंजी धीउ जो संग ॾियण लाइ तयारु आहे ऐं इन संग खे असां वठंदासीं त उन सां गॾोगॾु उन जी मिल्कियत बि असांजी थी वेंदी ऐं हेबत खान जे मरण खां पोइ उन जी जागीर जो बि वारिस मां हूंदुसि। ऐं कुर्बान गुलाम हुसैन खे चवंदो त तूं कुछ भी न सोच, भले कहिड़ी भी वॾी मिल्कियत मिले पर असांखे रांझनि खान खे छॾिणो न आहे ऐं ईमान ऐं ज़मीन जी का भी इज़त नाहे हूंदी ऐं हिननि जी क़ीमत नाहे हूंदी ऐं असां उञ में ऐं बुख में रेस रांझनि खान सां गॾु रही सघूं था ऐं असां हर हाल में सरदार रांझनि खान जो साथ कॾहिं भी न छॾींदासीं। ऐं दोस्तों रेस रांझनि खान जेके हेबत खान जा माण्हू छॾिया आहिनि उहे सिधो पंहिंजे घर हलिया वेंदा ऐं रेस हेबत खान जो साथ हाणे कॾहिं भी न ॾींदा, छो जो दोस्तों हू सम्झी विया आहिनि कहाणी। रेस हेबत खान पोइ इहा सोचींदो त रेस रांझनि खान असांजा माण्हू अञा ताईं न आहिनि छॾिया, त पोइ अहिड़े बहाने सां रेस हेबत खान रेस रांझनि खान सां विढ़ंदो रहंदो ऐं ॿिए पासे मुख्तियार खान रेस रांझनि खान खे चवंदो त मां हर हाल में पंहिंजो प्लान इन चाकर खान खां ज़रूरु वठंदुसि ऐं मुख्तियार चाकर खान खे ॻोल्हींदो वठंदो पर चाकर खान हिन खे घस में कोन मिलंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों सोडे जी गाॾी जेको शेरू फुर कयो उहो शेरू हर हाल में वापसि कंदो, छो जो शेरू खे ख़बर आहे त सोडो बेकार तबियत जो मालिक आहे, यानी ख़राब तबियत जो मालिक आहे। तो असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। खुदा हाफ़िज़।